सवारेरो अन्नदान म्हणजे वो अन्नदान करतू करतू जर कती ओर अन्नदानेर माई जर कमतरता पडगी विय, हा, तो आज तीन बेटबेटा छ, सवार ओर नामेरो अन्नदान कररे छ की वो अन्नेर माई कतरी ओर भर पडेन चाय, ओर पुण्यार माई भर पडेन चाय करताने। करणी आपणे समाजेर माई आज नामदानेरो कार्यक्रम रखाडे माई छ। आज ये तमार तांडेरे माई मारो पहिलो कार्यक्रम अन म काई भजन्या छेनी। मारो ये नानक्यासो छोरा छ सत्यपाल महाराज ओरो, जे समाज प्रबोधनकार अख्ख्या महाराष्ट्रेम, अख्ख्या महाराष्ट्र ख्याती छ ऊ। हा। ओरो गुरु शिष्य छ ऊ। सप्तखंजरी वादक छ, आपणे गोरमाटीर माई रेणुभा करताणी ओन लार लार ले हिंडूचू, मन काई भजन गिजन आयनी। मोठे मोठे महान महान कवी बेटे वेरे छ ता। उंदूर मुंडाक आपणेन काई आयवाळो छ? पण भगवान जसे प्रकारेती बुद्धी दछ, असं तमार सोबत म कार्यक्रम करेरो प्रयत्न करेवाळो छु। कारण जना मनक्या माईती मनक्या डगर जावछ। हा। ओ मनक्यान दुःख वाटछ। वा, वा। इजे ये 84 लक्ष कोटी योनी फरताणीन आपण मानव जन्मेर माय आये छा। हा। आणि ये प्राणी जीव जंतुर माय एकच असो मनक्या प्राणी छ की मनक्या सारू मनक्या रोवछ। हा। किडी जर मरगी तो वो किडी सारू किडी रोयनी। हा। बळद मरगो, बळदे सारू बळद रोयनी। रोयनी। फक्त मनक्या जर चलो गो तोच मनक्या सारू ई मनक्या रोवछ। वा। पण आज ये पार दन वेगे मामा ससरेन हमारे, पण आज ये तांडे माईती किंवा घरे माईती बाहेर निकळो कोनी छ ऊ। आज घरेमच छ। हाव। जे वेळान ओर आपण पूजा करिया सवार, ओ वेळान मात्र ऊ रवाना वेवाळो छ। आपण का छा, मनक्या समागो म्हणजे चलो गो। ई वात रमेश रामा पवार ये हमार ससरे सामती 51 रुपया सप्रेम भेट, आवी भेटी बदल धन्यवाद। आपण का छा, मनक्या जेदन समागो वोदन मनक्या डगर गो, पण वात खोट छ। आपण आज सवार मनक्यान वाट लगारे छा। वा वा। करताणी ज्यादा न बोलता, वेळेर बंधन छ, वेळ कमी छ, कार्यक्रमेन आंग सुरुवात करेवाळो छु। जय जगत जननी जगदंबा देवी की जय। गोपाल श्री कृष्ण भगवान की जय। हे जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बालक ब्रह्मचारी तपेश्वी रामराव महाराज की जय। गुरुवर प्रेमदास महाराज की जय। माता पिता की जय। भारत माता की जय। अन जंगले मा ढोर चरायो सेवा भाया रे, सराजी गोळक जायो। वा, बोला। अन काही जंगले मा ढोर चरायो सेवा। हा। ए जंगले मा ढोर चरायो सेवा भाया रे, सराजी गोळक जायो। हा, जंगले मा ढोर चरायो सेवा भाया रे। वा रे जोडी। ए आपा पदुना सोबते मा लीदो। ए साका भिकारो मेळो जमा लीदो। काही जंगले मा ढोर चरायो सेवा भाया रे। अरे वा। ए आपा पदुना सोबते मा लीदो। ए साका भिकारो मेळो जमा लीदो। अन काही जंगले मा ढोर चरायो सेवा भाया। वा रे वा। हा। काही जंगले मा ढोर चरायो सेवा भाया रे। सराजी गोळा गदायो। ए सेवा भाया, तू जंगलेर माई ढोर चरा नाको। वा वा। सरसी खोळा गदा नाको। गदायो बाप। आणि ये गोरमाटी समाजेन मातर तीन वाजा देगो हबाल हमार सुखदेवजी महाराज को। हा। थाळी, नंगारा आणि झांज। हा। ये तीन वाजा देनाको, तीन वाजारो एक सवार कीदो, तीन वाजारो मेळो बणायो आणि ये गोरमाटी समाजेन मातर बंजारा समाजेन भजन शिकान डगर जुगो। वा, वा, वा। सेवालाल महाराजेर अंगाडी भजन्या वेते। वेते। पण ये समाजेन भजन दिनो विये तो फक्त सेवालाल महाराज। वा। करताणीन भजन केरोच। ए जंगले मा ढोर चरायो सेवा भाया रे। वा रे वा। हे झाड पाळेरी थाळी बणाली दो। हे बा दुकानेती काकरी मंगाली दो। आणि काही काकरीरी झांज वाजायो सेवा भाया रे। हे जंगले मा ढोर चरायो सेवा भाया। हा। ए हे झाड पालेरी थाळी बणाली दो। हे बा दुकानेती काकरी मंगाली दो। काही काकरीरी झांज वाजायो सेवा भाया रे। वा रे वा। हा। पानेरी थाळी बणायो सेवा भाया रे। हा। काकरीरी झांज बणायो। वा, वा। हे तीन गुळेरो तीन वाजा एक किदो मेळो। हा। आणि हे समाजेन भजन दिनो रे। वा। करताणी लाभ जनार काळेर माई सेवालाल महाराजेर काळेर माई हवाल सुखदेवजी महाराज के दिनो। हा। जनार काळेर माई ओर नंगाराने नंगारा के देते। के देते। काई के देते? नंगारा। ओर काळेर माई वो नंगारा नंगारा के देते। वा। पण आब ओरो नाम बदलगो। बदलगो बाप। अब ये नंगारा नंगारा कोनी केरे आपण। कोनी केरे बाप। अब येन केरे छ डग्गा। डग्गा। ये हमार भजन्यावर वेगो ये धंदा। डग्गा वेगो। ये हमार भजन्यावर ये धंदा वेगे, पेट भरेर साधन कर लीधे हम। हा। येर नाम वेगो डग्गा। डग्गा। ए डग्गा। हा। हमार मंडळ सुदो वग्गा, वग्गा। मिनाम दी 3 तारीखे लगान हमार हाट बजार भग्गा। भग्गा। ये नाम वेगो डग्गा। उत्तम गोविंद राठोड। ए भजने पर खुश वेताणी उत्तम गोविंद राठोड इंदूर सामती 21 रुपया, गजानंद गोपीनाथ जाधव, ए बापुरो, ए मामारो मोटो बेटा इंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट, उंदूर सातोसात बळीराम केवळा जाधव इंदूर सामती सुद्धा 100 रुपया सप्रेम भेट, आयवी भेटीबद्दल धन्यवाद। उंदूर सातोसात बाळू ज्ञानू राठोड इंदूर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट, आयवी भेटीबद्दल धन्यवाद। म केरो, आपण तल्ली जर काटली रे महाराज, हा। तल्ली काटली रे, एक दी चार दन सुकाय दिने तो एकणा झडकारला जावन। वा। कोनी का? हा। हमार रोहिदास भिया झडकार लिदो पहिली वेळा। वची दी चार दन सुकाय दाचा, वची एकणा झडकारलाचा। हमार सिरचन महाराज झडकार लिदो दुसरी वेळा। हा। अब दी वेळा निकळी तल्ली, तिसरी वेळा बी निकळगी। हा। हमार तिसरी दी चार दन सुकाय, तिसरी वेळा झडकार लिदो हमार सुखदेव महाराज। हा। अब चौथी बारीन तल्ली निकळे नी काय को केरो, पण इंदूर वेळे तल्ली सुकाई कोनी, मारे वेळे सुकागी। सुकाई, घण सुकाई। करताईन केर छ, गणपती गणराया निरसोनिया सकळ माया, हा। न्यावे मज मुळच्या ठाया कृपा करोनिया, देवा तुझे गणेशु सकलार्थ मती प्रकाशु अवधार दोधिया। करताणीन ये भगवान ये गणपती गणरायान आपणे समाजेर माई, आपण हिंदू धर्मेर माई शुभ कार्य करेर येतो गणपतीन नाम ले बिगर मात्र कार्येन सुरुवात वेनी। करताणीन दी शब्दे म गणपतीन वंदन करलूचू आणि कार्यक्रमेन सुरुवात करूचू। म मनक्या छू सातबारा वाळो। हा। सातबारा देख लिदो तो कोईतरी आवच आपणेन, नाही तो आपणेन काही आहे नाही। बरोबर। ये तो लाईट जरा भगभग रकाडो। छ, भग छ। करण केर छ, ए सोम गणेशा मुळे रो आदि। ए सोम गणेशा मुळे रो आदि अनादि। ए सोम गणेशा मुळे। ए सोम रामसिंग जाधव। वा, वा, बोला। 51 दिनो पिसार। आहा। हे रेवाळो दुर्गा नगरे। हे जो मंगळेच्या मुळे। आहो। के दिनो नी रे? फुलसिंग रणसिंग जाधव, भजनेर कडवा माच के दिनो। रणसिंग जाधव हमारे मामा ससरे सामती 51 रुपया सप्रेम भेट, आई हुई भेटी बदल धन्यवाद। ए पार्वती रे वाया मा वेतो। ए महादेवेरो वाया लगारो तो। ए वाया लगायो डमरू वाळे। ए तो मंगळेच्या मुळे। ए पार्वती रे वाया मा वेतो। बोला। ए महादेवेरो वाया लगारो तो। अन वाया लगायो डमरू वाळे। ए भाऊसाहेब केवळा जाधव। आवा बोला। ए 101 दिनो भजने मारा। ए रेवाळो दुरे, रेवाळो गोरा। ए तो मंगळेच्या मुळे। याडी बापेर वाया लगाय का छोराई। भाई गणपती कुणसो ई पोळा वेन 5 दनेन बेसेवाळो गणपती नवा याडी बापेर वाया लगायवाळो। हा। ई गणपती जना सृष्टी निर्माण कोनी हुई ती। वा, वा। ओर आंगाली जन्मेन आयवाळो ई गणपती, ओर नाम छ सोहम। हा। ओर नामेती आपण काई ओर मूर्ती छेनी। छेनी। ओर नामेती आपण पान आणि सपारी मेलाचा। हा। पछ वेतडून वो चौरंगे चढे दो, हेट उतरे दो, किंवा आडी खोदे दो, एक पान एक सपारी ओर नामेर मात्र आपण जरूर मेलाचा। जनाच वो गणपतीरो वंदन वच, जना वो गणपतीन पूजा कराचा, आणि आपण बी वोच गणपतीन भजरेचा। हा। करताळीन भजन केरोच, ए सोम गणेशा मुळे। ए सोम गणेशा। ए तेरे अंगातला मोती गाना। ए केरो तू गाऊ सोहम दान। भाई वा। वदन नगारा तळे गमेवाळे। ए सोम गणेशा मुळे। ए तेरे अंगातला मोती गाना। ए केरो तू गाऊ सोहम दाना। अन वदन नगारा तळे गमेवाळे। हा। मार भजन परमानेर ऊपर रच। एक परमाने एक भजन। हा। बगर परमानेरो भजन रेनी। म बोलियो केवडी बी। हाव नी। पण भजन परमानेर ऊपर। वा, वा। करताळीन केर छ, ई 3.5 हातेरो आपलो नरदेह छ। छ, छ। ई मनक्या जन्म एक बार मळो छ, दुबार मळिये येर गॅरंटी छे। छेनी। हवाला हमार श्रीचंद महाराज काय रोजास महाराज के दिनो। हा। मनक्या कलागो फक्त मनक्या ई 84 लक्ष कोटी योनी फरताणीन एकला जन्मेर माय आवच। आणो। आणि एकला आवच आणि एकला डगर जावच। पण ई मनक्या दुबार दिकाय येर गॅरंटी छेनी। छेनी रे। हा। करताणी रे भजने पर खुश वेताणीन। ई काय सोनाबाई कैलास जाधव, कैलास बाबुराव जाधव इंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट, आई हुई भेटी बदल धन्यवाद। पछी मनक्यार जे 3.5 हातेरो नरदेह छ, ई जीवन एक बार मळो छ, दुबार मळिये येर नो गॅरंटी छ। छे। अरे मुट्ठी बांध के आया तोता। हा। हाथ पसार के जाएगा। वा। वा, वा। अरे मुट्ठी बांधले ताणी आयचा, हात पसार देन चले जायवाळ छा। हा। सोबत काई लाय कोनी, सोबत काई ले जायवाळ छेनी। सोबत काई लाय कोनी, सोबत काई ले जायवाळ छेनी। हा। करताणीन भजन केरोच। ई मोटो लिस्ट दिकारो जेन बादेम देखे हात येरो। हा। ई मोटे मोटे खेतेरो बादेम हात देखा, आपण भिजवनच देखा, 2-4 एकरच वावा, पण भिजवनेर देखा। वा, वा। कोरड वाहून पुन्हा वैतीन देख्या। हा। करण भजन केरोच, जीवन भारी लाडेरो। घर छ भाडेरो। हा। अरे। जीवन भारी लाडेरो। ए, फाशी लगान खेचिये मा देखिये जग सारी मुंडे सामा। ए कुण तोडाया ले तळजी मा केरी छ हिम्मत केरी थामा। केन छ पाडेरो, सारी गोतवाडेरो, बूट जाय रे, गडिया धुडेरा। बूट जाय रे, गडिया धुडेरो। जीवन भारी लाडेरो। भाडेरो। हा। हा, नो। ए फाशी लगान खेचिये मा देखिये जग सारी मुंडे सामा। ए कुण तोडाया ले तळजी मा केरी छ हिम्मत केरी थामा। बोल, बोल, बोल। केन छ पाडेरो, सारी गोतवाडेरो, बूट जाय रे। हा। हो, हो। बेटी विये, गोत विये, नात विये, से चारी वडीती बेटे विये, वो आदी वचा पडो विये। वा, वा। पण जना यमेर यमराज चारो तो, ओ मामान ले जाय सारू। हा। पण जना केरी हिम्मत कोनी हुई ले थाम, आजेर दन थामे दे किताने। कोनी हुई। जना केरी हिम्मत कोनी हुई। कवडाई नाती गोत जरी विय, कवडाई सगासेण विय, भाव भावकी विय, भाई भेने विय, पण केरी हिम्मत थाम केवार छे शेवटेर टाइमेन। तम आयुष्यभरो मारो मारो करताणीन करना किया, पण शेवटेर टाइमेन कोई थाम केवाळो छेनी र। करताणीन केर छ ई जीवन भारी लाडेरो मळो छ, दुमारी जीवन मळेवाळो छेनी। करण भजन केरो छ, जीवन भारी लाडेरो। हा। हा नो। ए कोडी कोडी सासन दाना, कोनी गडो कवडीरो दाना। बोला। कोडी कोडी 1-1 रुपया सासो विय मामा। पण घर मुंडाक जर एखादी कोई दक्षिणा मांगन आई विय, आज नाही रे बापू, पुढच्या घरी जाय के दिनो विय। ए कोडी कोडी सासन दाना, कोनी गडो कवडीरो दाना। वा भाई। ए थोडा ए सगे भाई बेना, कुण छे जरा बेस दूर जाना। नातो छ दाडेरो, धणी छ चुडेरो, फूट जाय रे, घडिया धुडेरा। फूट जाय रे, घडिया धुडेरो। जीवन भारी लाडेरो। न फूट जाय रे, घडिया धुडेरा। फूट जाय रे, घडिया धुडेरो। ए कोडी कोडी सासन दाना, कोनी गडो कवडीरो दाना। आहा, वा भाई। ए थोडा एनी सगे भाई बेना, बीर शेजर बेस दूर जाना। आवा, बोला। धणी छ चुडेरो, नातो घण दाडेरो, फूट जाय रे। घडिया धुडेरा। हा। आपण से एक एक रुपया सारू मररे छा। हा। एक एक रुपया सारू माझा माझा केला आणि सर्व वाया गेला। केला बाप। कनार चुळबुळ कररोच भिया, पटको झाला आदत। विठ्ठल रूपसिंग राठोड इंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट, आवी भेटी बद्दल धन्यवाद। आपण माझा माझा केला, सर्व वाया गेला। हा। मारो मारो कररे छा पण पुरो वाया जारोच। जारोच। हनु शेजारी घर जको मिंडा रावडा आवडा। हा। का केरो छू म, ई जमानो स्वार्थी छ। छ, छ। तमारो हमारो कोई केरी छेनी। छेनी। ना बेटा, ना याडी, ना बाप, ना कोईच केरी छेनी। छेनी। एकलो प्राणी आयी छी, एकलेन जाणो छ। जाणो छ। शेजारी घर मिंडा भंडो न, ये शेजारी घर 70-80 वसेरो डोकरा। हा। बाज नाकदन मस्त बेटा डोकरा। वा, वा। आ वो जको डोकरार घर उंडाक जक तम गुळी कोचो, कुटार कोचो? कोई गुळी तुरी रे, कोई कुटार कच। गुळी। फाटको सो डाला। हा। अन वो डालार माई जको आतरा को अन कुटार गुळी पडी वेरी। वा, वा। अब वो मिंडा दोपेर वळा जको शेजारीरो मिंडा दोपेर वळा छुटगो। छुटगो। अन वो गुळी डाला सामू चलो आरो। डाला बी तुटको न कुटार जको आतरा को जम गुळी। वा। अब डाला साम चलो आरो। हा। अन वो डोकरा बाजे बेटो वेरो। हा। डोकरा हानू कुबडो। हा। अन लकडी टेकतो टेकतो वोन काई वाटरो, मिंडा आरोच भाक लागो। हा। आपण घोट डाला मार गुळी खा जाय। खा जाय। डाला वटाणून घरे मेलणू। वा, वा। डाला वटान घरे मेलणू। पण मिंडारेन विचार किदो। किदो। 3 वरस वेगे कलागो, ये घर बंद होतो, आबे ताणू शेजारणीन मार दुश्मन कोई भळोच कोनीच कलागो मन मार सरीको। हा। अन ही कती ती आजच चलो आय भाक लागो। ओ मिंडान ई डोकरा जको मिंडाने मिंडाच वाटे लागो। वा, वा। पण अब कनाई देखो बकरा जागे परती ढुसणी मारिये। मारिये। पण मिंडा जत छ ओते ती 100 फुट होटो जावच। वा, वा। अन ओते ती धाटो आवच। पछे ढुसणी दे। मिंडा 100 फुट होटो गो। हा। अन ओते ती धाटो आयो। वा। आयो जको आयो, ये डोकरा डाला कन जायरो। हा। अन मिंडा हेटेन मुंडी बरगाडा खालेरो न तीन चार फासवाडा तोडेरो। वा। अब ओतरार माय डोकरा पडगो, डोकरा पडगो, डोकरा पडगो, बेटबेटा उन चारी पाची बेटबेटा उन फोन लगा देना, बेटबेटा आवगे। हा। अन बेटबेटा आवगे की डोकरान विचारच बा काई वेगो। डोकरा हानू हात कर। हा। को हात कर? हानू हात कर डोकरा। हा। छपक्या भरून काय वाटो? डोकरा कलागो आंगणेर माय काईतरी घडिया नाही तो भांडा घोक मेलोच रे। आपणेन हानू हानू हात दकाडरोच। वा, वा, वा। काय ते छपक्या भर काय किदे? येन कलागो कमीत कमी दवाखानेम ले जावा न चार दी शब्द तरी बोलावा। वा। चार दी शब्द तरी बोलावा। म वात का केरो छू की जमानो कोई केरी छेनी, फक्त स्वतः स्वार्थी छ। हा। स्वार्थे सारू ई जमानो छ। डोकरान वटाय नांदेड दवाखानेम धर लेगे। डॉक्टर साहेबेन कच, डॉक्टर साहेब, पैसे किती लागू दे, पण आमचं मतारं दोन गोष्टी बोलाव। वा, वा। पैसे कितीही लागू द्या, हा। पण आमचं मतारं दोन गोष्टी तरी बोलाव। वा। अब हानू की अब डॉक्टर काय हाय काय करच काय? करेनी। एवढीन सलाईन, ओवडीन सलाईन, एवढीन नळी, ओवडीन नळी, ऑक्सिजन काय, ओसो काय, 3 लाख बिल किदे। हा। आणि तिसऱ्या दन डोकरा बोलो। बोलो। बोडी चारी पाची होतच, बेटबेटाई होतच, अब बोलच काय को, पच बोलच काय को, नानक्यान केदिये नाही तर मोठ्यान केदिये। हा, केनी तरी किये। पाची से होतच। हा। डोकरा आकी काढून बोलो। बोलो। की बोडीरेन बेटबेटारेन कच बा, तू हानू हानू केरो जको वात काय, तू कसेक छी विचार रे कोनी। हात, हात। का केरो छू, ई जमानो स्वार्थी छ। छ, छ। तू कलागो हानू हानू हात दकाडरो तो वात काय छ? हा। डोकरारेन केलागो वेंड्याओ, घरे उंड्या कलागो गुळीरो डाला पडो तो रे, ओन घरेम ले जान मेलो केरोच कलागो। वा रे वा, देख, आवडीक वात घाली कलागो 3 लाख। छपच्यापर्यंत तारो सत्यानाश वेजा। तिनी काहीतरी आशा रवंदून की आंगणेर माय काहीतरी भांडा छ। हा। पछी स्वार्थी जमानो छ, वो भांडा सारूच पिसा लगावाळे छ आपणेन। वा, वा, वा। कारण भजन केरोच, जीवन भारी लाडेरो। लाडेरो। अन बूड जाय रे। घडिया जोरेरो। हा। बूड जाय रे, घडिया जोरेरो। ए, थोडा येनी तोन राजा चौधरी सगा चेळा रे नेता पुढारी। आहा। ए जना उचेर तुट जाय दोरी, रोय छेटी ती छोरा छोरी। बोल, बोल, बोला। नवताळो धुडेरो, धुडे ना ओढेरो। बूड जाय रे, घडिया जोरेरो। हा। बूड जाय रे, घडिया जोरेरो। जीवन भारी लाडेरो। हा। बूड जाय रे, घडिया जोरेरो। हॅलो। बूड जाय रे, घडिया जोरेरो। हो, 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 हो। आपलो भी टाइम वेगो कच। 25 मिनिट्स काय? ठीक छ।